राम राम, जय सेवालाल। म सभावट राजू नायक, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, तेलंगाना राष्ट्र अध्यक्ष। आजेन दी वाते केणु केतानी तमेन सेन आज election, parliament election आईच। राज जागा आपण गोर भाई हुबे छ। तो सीटे तो आपण गोरून दिने कोनी, एक सीट दिने मोहब्बत। पण दुसरा जाग भी आपण गोर घण जागा उबरेणु केतानी हुबे छ। उंदुर आलोचना घणदाड़ेती आपण गोरून कुणी साथ दिने कोनी। कुणी कोरिकार कतराई वर्ष मात्र 70 संवत्सराल स्वतंत्रमा आपण सेन ओटे घालते आहे, पण आपण उबरत आपण कुणी ओटे घाले सारू परिस्थिती दिकारी कोनी। आपण सेन नायकुन किदे, लीडर किदे, पण आपण लीडर बनणो कतो आपण ओट आपण घाल लेणो। जो आजेन जहीराबाद पार्लमेंटेन आपण जयपाल नायक हुबो छ। जयपाल नायक एक గొప్ప వ్యక్తి, ఒక ఆదర్శవంతుడు, పేద కుటుంబం నుంచి ఆయచ, ఉద్యమకారుడు. చిన్నప్పటి నుంచి కూడా నానక్యాతో అవి कत्ता काई समस्या आवना, कष्टम आवना, नष्टम आवना, बाधा आवना, हास्टलमा कत्ती भी, कत्ती काई समस्या आवना, जयपाल नायक आंग धासन जाणी उंदुन समस्या परिष्कार दिशेमा काम कररो छ। आज भी फील्डेमा छ, काम कररो छ। आज एक तेलंगाना राष्ट्रमा उद्यममा पेनाती भी उद्यममा आचो उद्यम पार्टिसिपेट किदो। आजेन वो टिकट आई कोनी, पार्टीमा रावताड़ काम किदो, टिकट आई कोनी, जना आजेनु इंडिपेंडेंटगा इलेक्शन हुबो छ आजेन। तो मार रिक्वेस्ट काई कतो, आपण गोर भाई सतादाड़ सेन ओटे घालते आयचा, एकना आपण जयपालेन भी ओटे घालतानी, एकना आपण ओतरा ओटे गोर भाई से भळतानी, ई पार्टी, ऊ पार्टी, ई पार्टी, ऊ पार्टी, ती पार्टी मारा, ऊ पार्टी तेरा कजू न करजू। पिसालो से ढैलो, कोनी केरो मा। पण ओट मात्रम आपण गोर भाई, आपण जयपाल नायकेन घालणो केतानी मार एक विनती छ। कसेन कतो, ऊ आचो उद्यमकारुड छ, आचो काम कररो छ, आचो नाम छ। पण आज कोरक्यार ओट घाली आपण, आज 17 वर्ष ओट घालते आये, पण कोई कोरक्यार आपण ओट घाले नी, घाल सके नी भी। ओर घाली आपण ओटे आपण घाले तानी, हार जीतो रिये। आपण गोर से ओट घाली देतो, आज आपण सवार एमपी मा, एमपी मा आपण गोरेर एक वॉइस आवच। वॉइस कतो आपण सवार कष्टमेना, नष्टमेना, गोरून आचो भलामा देखेवाळो छ, आचो विद्यावंतुडु, आचो ग्रॅज्युएट छ, आचो पर्सनालिटी छ, आज लढाई मारे शक्ती छ, गव्हर्नमेंटेती, पब्लिकेती, पब्लिकेमा आचो नाम छ। वरघानी म काई केरो कतो, ओने एक आचो पोजिशन यावण केतानी। जयपाल नायक ओर वेलान, ओर भाविटीने, आपण से भळतानी, इगणा ओटा घाला। कोरक्यार काई भी केले ते, कोरक्यार से पार्टीमा छा आपण। पण आपण एक आदमी हुबो जना सपोर्ट करणो आपण धर्म छ। कसे कतो, असो अवकाश पण घडी घडी आयनी। राज्याधिकारम दशेगा चालणो कतो, आपण ई एकच तप्पा, ई एक राजकीय तप्पा दुसरं काई छेनी। वरघानी पार्लमेंटेमा आपण एक गोर भाई रतो, आपण घणो गोप्पा इरच। आपण ओटे घालते कोरक्यार से धान जावच। आज आपण ते राष्ट्रमा आपण 14-15% जनाभा छा आपण। पण आपण कत छा जेने, आणि काई देरेच, तम आलोचना करो। मार रिक्वेस्ट तमेन सेन, मार एक अपील छ, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेती, की जयपाल नायकेने आचो व्यक्ती छ, आणि म भी कसे सपोर्ट कररे कतो, आणि गोर भाई छ, गोर लोई छ, आपण लोई छ, आपण लोई। आपण लोईन आपण न कळतो, दुसरं कोण करिये? वरघाली आज CDC factory director कच जयपाल आचो जहीराबाद पार्लमेंट इंडिपेंडेंट अभ्यर्थिगा पोटी कररो छ, एमपीगा, ओने आदरिस्तानी। मन धनेती तम से सायम करो। नया सायम करे रतो भी कम से कम वोट हो तो वोट घालो। वोट is मोटो कुणसी bullet, bullet is powerful ballot. ई बैलेट एकणा तम आपण बैलेट रुपये दगाड़तो। एकणा, ओन एकणा जितामा। वो जिता तो तम केरे तेणु की अरे ई कद जितच कोनी। आपण वोटे आपण घालो तो, आणि आचो मेजॉरिटी आवच। केरी वोटे चायनी आपण। कोरिकारी भी रिक्वेस्ट करे था कि सेने ई ओने वोटे घालतानी, parliament MP elect करनु केतानी, तमे सेने All India Banjara सेवा संघेती संपूर्णंगा मदतु तेलपरेचा, तम से भी मदतु करनु क्याणी तमेन सेन राम राम, जय सेवालाल।